वर्षा काल अंत हो धरपृष्ठे आसिले शरत किंतु राज्य पाई मत गर्भे मैत्रकर आंभ कथा न भाविले बने राज्य दियंतु आदेश भाई विनाशी सुग्रीव को धनुर्बाण पापिष्ट करिथिबा सत्य पासोरी जाइछि आंभ कथा मन भाई जाउछि मु एबे किष्किंध्या राज्य लेउटी आसी मिसिबि तुम श्री नारी लक्षण क्रोध शांत कर जाओ बाबू सर्वशुभे फेरी आस मोहरी निकटे हाँ हाँ सर्वशुभे फेरी आस मोहरी निकटे किष्किंध्या राज्य प्रजावासी गणंगर सबुज संगीत राजा राजा मित्र सुग्रीव चिन्ह पारुना मु किए सोन मर्कट राजन राम अनुज लक्ष्मण क्षमा दियो प्रभु विवाहिन सुग्रीव को क्षमा ना ना तुम्हारा समस्त कथा मिथ्या तई तुम्हें नर्तकी प्रेमर पड़ी सब भूली जाइछ मित्र दहे विश्वासघातक प्रभु कहीं अपरी करुछ गर्जन जान मु कहीं अपरी करंती भर्सना गर्जन करने समय नुहे मु कहे तुम्हें मिथ्यावादी प्रतारक विश्वासघातक जाऊे भाई को कही चली जीवु आम चला प्रभु प्रभु वर्षा कालीन जो घटी विलंब वर्षा पर निश्चय पठाई विद्युत जदि यही कथा तुम्हारे अन्यथा धनुर्बाणे हाँ हाँ यही धनुर्बाणे विनाश भी तोर किष्किंध्या ना प्रभु निश्चय पठाई विद्युत असंति सल्पे बरसार शक्ति धरा बक्षे आसुचे शरत सुनिर्मल नील आकाशे भासमान शुभ्र मेघ खंड नीलार्णव श्वेत पात हुई पतित कामदेव वामदेव कामरे राम को दिय जंत्रणा नियति काल्पनिका तर माया विचित्रता सीता
ଭାଇ ଖେମି ସଙ୍ଗେ ପୃଥିବୀର ସମସ୍ତ ବାନର ବାହିନୀ ଆସୁଅଛି ଏବେ ତୁମରି ନିକଟେ। ଲକ୍ଷ୍ମଣ ପ୍ରଭୁ ବଡ଼ ବିଚକ୍ଷଣ ପ୍ରଭୁ। ବୁଦ୍ଧିମାନ ମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭୁ ବଡ଼ ବିଚକ୍ଷଣ ପ୍ରଭୁ। ବୁଦ୍ଧିମାନ ମନ୍ତ୍ରୀ ସମ୍ଭାବନା ମନ୍ତ୍ର ଆମର ଚିରକୃତ କରନ୍ତୁ କାର୍ଯ୍ୟକୁ। ଜାମ୍ବବାନ ବିଚିତ୍ର କୌଶଳୀ ତୁମେ ସତ୍ୟ ଯୁଗ ବୀର। ତୁମକୁ ଅଜଣା କିବା ଧରଣୀର କେଉଁ ସ୍ଥାନ କରି ତୁମେ ତଥ୍ୟ ଚତୁର୍ଦିକେ ପଠାଅ କପିଙ୍କୁ। ସର୍ବଅନ୍ତର୍ଯାମୀ ତୁମେ ସର୍ବଘଟେ ସ୍ଥିତ ପୃଥିବୀର ପ୍ରତିଷ୍ଠାନେ ତୁମେ ବିଜ୍ଞାମାନ। ତମଣ୍ଡଳେ ସୌଭାଗ୍ୟ ଦେଖାଇ ବୃଥା କଥା କହିବ କି ସାମାନ୍ୟ ଭାଲୁକ। ଜାମ୍ବବାନ କରି ତୁମେ ଉଚିତ ତଥ୍ୟ କୁହନ୍ତୁ ବିଚାରି କେଉଁ ଦିଗେ କେଉଁ କପି କରିବେ ଗମନ। ପ୍ରଭୁ ସଙ୍ଗେ ଘେନି 1 ଲକ୍ଷ କପି ପୂର୍ବ ଦିଗକୁ ଯାଅ ବିନୀତ ବାନର। ଅଙ୍ଗଭଙ୍ଗ କରି କରନ୍ତୁ ସନ୍ଧାନ। ଉତ୍ତରକୁ ସୁଗ୍ରୀବ ଆଉ ପଶ୍ଚିମକୁ ସପ୍ତବଳି ଦକ୍ଷିଣକୁ ଚଳିଯାଅ ହନୁଅଙ୍ଗଦ। ଉଚିତ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶ କ୍ରମେ ଚାଲିଯାଅ ବାନର ବାହିନୀ। ହନୁ ଦକ୍ଷିଣରେ ରହିଅଛି ଲଙ୍କା। ତେଣୁ ସୀତାଙ୍କ ବିଶ୍ୱାସ ପାଇଁ ଶୁଣିଥାଅ ଗୁପ୍ତ କଥା କିଛି ଆଉ ନେଇଥାଅ ଏ ରତ୍ନ ଅଙ୍ଗୁରିକ। ଯାଅ ବାବୁ ରାମ କାର୍ଯ୍ୟ ଛୁଟି ଯାଅ ଦିଗ ଦିଗାନ୍ତର। ଆଶରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଆଶ ସର୍ବେ ଚାଲନ୍ତୁ ଭାଇ। जय सीतापुत्र रामचंद्र जय प्रभु श्री रामचंद्र चलो चलो प्रभु श्री रामचंद्र